काहे ऐसे मने खिसियाइल बड़ू? खिसियाइल नहीं की टाइम बता के हेता ना बजे आई ना हेता ना बजे। अरे तो का हो गो जा गइनी नु तार मेरे रुए में बाजल हो। अरे वो मोटकी भैंस ले हम तनको प्रेम ना करी जौन प्रेम तारा ले करी ना। एगो बात कही एगो चुमा दो ना। केहू ले कहिया मत कि मैंने कहत रहन ले ली हेने तनी घुमावो ये पहले हे जे ले ली। अच्छा बाद में सांझी खनी आइम नड्डी में जाए लगम त हे चले। अच्छा ये पाए अभी हेने ले ली। एकदम मियाज तृप्त हो गइल ना बुझाइल। आ फिर कब आइबो? जब रो बोला तब हम कौन कहीं हमारा आए के बाद टिकट करा के फ्लाइट से ननु सांझी को नहीं आ जाओ है सांझ के खूब प्रेम कइल जाई। अंडा के तनी ऑमलेट बना के ले लिया तो ये कदम ले ले अंडा के ऑमलेट ले ले हम कहू त माने जोन चीज तनी नहीं जब जाता नहीं हम मर्दा आइल होयन खाए खातिर। अच्छा ले ले बाय बाय बाय। तीन बोल प्रेम अरे बड़ी प्रेम करी ना वो कर ले मोटकी से तन को ना प्रेम करी ना। एगो चुमा दन दन अरे ना आजा ना दोगाला तू कहां गोल? उठ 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 हेने कावना के देखत रहे सुरतावल आ कावना के कहत रहे ऊ केने गोल कौन तार दादी माँ या नानी रहुए बताओ हमरा के। अरे बताओ नतिया घर ही भाई ना हम माने घर ही भाई सुतल त कहां चल गई रहो दादा के करेजा में सपना बउआ तोड़ा सपना तोड़ा नती निकमू कमाए के देही पर चिंता नहीं खे कि घर के कर्जा कैसे भराई ना। आ सपना देखो तोड़ा कौन रहे हो कौन खलवाड़िया रहे के जाने नतिया काना के को जगह मुंह मारता है को के रखले बाटे। अरे वो भगवान के सपना देखो नहीं आई। ओहो भगवान के सपना में चुमा लेत रह ना हैं बुझाई ले तोरा चुमा लेत रही। अरे धोके ढकेल देनी तो जिंदगी नरक कर देले भी सपनो देखे पाबंदी लगा देले भी चल मेरा रू। अच्छा हमरा रहते तो मर्द नत्तू के दांत बैठ जइता है सपना देखत रन। अरे त का हो गइल मैंने सपना ना देख सकी ना। काम न धंधा नो रोटी बंधा कहियो सोचले बड़ा कि तनी घरे के दुगो काम कर दही तारा लेखा मरद भाठा पे रह के 10,000 के महीना कमाता होसन केहू के रोजी रोजगारी क के 20,000 के महीना कमाता होसन आ तू मरद मेहरारू रोपनी सोहनी प्याज कोड़नी लहसुन कोई निकले त कमाई नहीं न त सपना देखनी घर में मौगात रहेला हैं। अरे तो मैं मौगाए वाला कौन बात सपना बड़े बड़े महारथी देख रहा हम देख रही तो कौन पाप को देनी अब कह देनी सपना देखे खातिर नु पहले कुछ करे के पड़ेला ठीक नु ऐसन मरद से नु त मत बुझ हमर एकदम माथा भारी हो गइल बाटे कि के ने कौन करम कइल रही कि ऐसे छुछुनर मरद मिलल हमरा के। अब हमारा लेका हीरो मरद जवार में नहीं ओह बड़ा हीरो बाड़ा काने से हो काने से हीरो बाड़ा तू चारों ओर से। अरे जा हमरा जैसन मेहरारू बियानु की तरह पर रही गइल न त दोसर लेके उड़ार गई रही त नती हूं कहीं के मोह के देखा तड़ा चल चल बर्तन मांज चल बर्तन मांज चल कम से कम इहो त कमा करबे हम दिन रात बकरी चरावतनी भैंस चरावतनी कुटी काटतनी आय मेहरारू होके एक से एक गेहूं पटावतनी त चल ते झाड़ू लगा और बर्तन मांज चल भटियारा चल तोरा जैसन मरद के ये काम है चल तू बैठ आ चल बढ़िया से मांज के आ चूल पोत के आ झाड़ू लगा दिया आंगन में ठीक नु। अच्छा ये बताओ पति परमेश्वर को के ना मजे आ सकल भटियारा कहल जरूरी बा तोरे। आहा बड़ा इज्जत है बड़ा मुहे बाटे तार पति परमेश्वर कहाए के जा जन से सपना देखत रह जाना के ओई खेलवाड़िए से कहवा बेटा जब जान जाइम नु कि कौन हिया तो कर जियते लाश ना जरा देनी नु तो हमरो नाम ना फूलन देबी जान जई ह तू तोर फूलन देबी ना बो निमन से ना तो हमरो फूलन देबी नाम ना मोर मौसम की कुमिलाइए जीवो तोर फूलन देबी ना बो त का नाम हमर नामो नहीं खियात का तारा है मोर बल्टी चला के नु कि ठीके हो जीवा जान जी हो तोर काजल ना बो काजल ई काजल कौन हिया हो अरे उ बड़ा गने काजल ना बो उ तो सब चुपचाप आदमी के बच्चा नहीं है मांज के जल्दी आवो
ठीक नु हम जाते नहीं घर में आराम करे दिन भर काम करत करत माथा भारी भइल बा तोरा हम पाड़ा के बच्चा नजर आवत हई काहे जिंदगी नर्क कर देले बिया ना मान जाओ साला लेके का हम कोई बाबू हमारा राजा बेटा कहत रहन आई हमारा के एकदम भिखार बेटा बना के रखले बिया जिंदगी में बर्तन मंजवावती है साला हमारा बर्तन मांजे को हमारा साथे साथे के लइका देखो तो का ना का करता हम चला ये खाली फिलिप्सी झारता निया लेकिन सापाना में जौन लड़की लौकल हिया नु ऊ कंटाप रहे चला जा तनी कपड़ा पर खींच देबे हां योर मामा अजी भैया जी रो बर्तन धोता नी जी हां त का करबू जिंदगी में हमारा के यार दीदी जी जो ये मिलल भाई तो ये भाट देले बड़ी हमारा के लड़की भटाली सन पहला बार चला कोनो लड़का भटाइल बा तो रोरन वैसन बानी है काहे खातिर जब मानता नहीं है कि शादी भी आदमी काहे खातिर करेला रोरे के वो हम देखेला नु के मेहर के गुलाम बन के बानी ठीक बनू हमने के देखली त मर्द के भी अपन बोली ना निकलेला है ना हां कल पिटात रही रोरन हम देख के हमरा बड़ा मुंह लागत रहे झोल में तो ढेर मरली ना जी के पिटात रहे हम थोड़े चुनाव में खड़ा होके बस शिकायत का करबू हां वो का बाप रे बाप बाकी देखी भैया जीरोरा पे बड़ा हमरा मुंह लागेला जन्नी देखी हमरा और मेहरारू रहती न तो अरे छोड़ी रो भसुर न लागम हाई देखो हम प्यार खातिर बहुत ललायत छछाई चली ना बोलो काहे दीदी रो से प्यार ना करेली का अरे प्यार के भाषा ओकर हाथ सब कैसे प्यार कर लो ऐसे प्यार करेले अरे वो कितना प्यार करलू तो हमरा लव कबे करेला है बताई एकदम गधा देखी रौरा में गधा में कोनो फर्क ना वो देखेली है ना लोग भगवान के पति परमेश्वर मानेला हमार मर्दावेला तो देखेला न हम कैसे रखीला उनका के हैं उनका के खाना पानी है का ना करीला अब ज्यादा चीज नहीं किनु बता सकत रौरा से हम पशु लगो यही से हाँ बाकी सोचेला न खियावा पियावा उनका के एक पल दूर अपना से रखीला ना रखीला रौरा एगो किस्मत जाए दी अब का करम किस्मत कोई के हो जाला वैसन हमारे के अपनो देखला पप्पा बंदी लगा अब रौरा हमर देवर ननु हनी देवर रहती न तो पहले दोसर बियाह करवा देती हैं सुन रे कौन हम दोसर शादी अगर बढ़िया लड़की मिली तो कॉल सपना में वो चूमा ले जात रही पहुंचे वाला रही एजा तक आ गई रही खींच ले लो आई हो दादा दीदी के चूमे तो सपना में रियल में हमर ना लिया ही अच्छा दूसरा के मन को बताओ जे प्यार के भुखाइल रहेला न है ओकरा न है नजरी मेथी में दोसर बहुत कोई लोग के लागेला हां जात न देखम न तो ओहू खातिर बोले लागम ठीक बा न लेकिन कुछो कह तोरा प्यार के परिभाषा बहुत जानकारी बा हां देखिए हमरा प्यार के बहुत कुछ पता बटवे काहे कि हमर मर्द प्यार करेलन हम उनका से प्यार करले ऐसे अब जे प्यार ना करले उ का जानी प्यार के मतलब है हां ठीक कह चाहे दी साला सब ठीक बा हमारी बहनों के हमारा बिया हो तो मेहरारू रहते रहनुआ के जीवन जियता नहीं अब अभी ना होई अब आंदोलन होई हम अपन मन के करो ना मान जाई बर्तन हमारा देखो तो हमर के का करता का होल हम कनी आइल बड़ू त कनिया के बथुइया आ तोरिया के पतइया खोटले काहे नहीं सुए बना देती जे डाल के बथुआ ने का फुलाइल रे मायू बथुआ ने के लागी तनिको तो तो ऐसन बतिया के रहिया त फरे बथुआ के कपीट के बियर त का करी एगो बात कही अरे नहीं सुन आराम से सुन ना अरे माइने है एगो एतार नाम पुष्पा हनु हां होनु हम चिन्हता है अरे माई हम चिन्हता है हमरा के दो हाथ धरता लइका भाई ना हम कुछ धइ नहीं ना ए पुष्पे ना बनू अरे हम दोनों तना बतियावत निकल गनी रे तू एजे का करते रे पकड़ला काहे अरे ना जी नाम हाथ लगैला ह हाथ ना लगने देखी गलत विचार से भड़कल बटे ना नाम ठोकर लागल ह ना कुछो नाम पूछो नहीं पुष्पा नाम हनु पूछी तो ह कि ना पूछी ना बदल दे काहे कोनो तोर बाप कहना सा का कुछ ना रोज इनकर सपना देखी ना ससुराती हमर लड़की है ठीक बाटे ना मारम थाप लेके चिरा जीबू हम खुद नहीं चिन्ह तनी ता लड़का हवे सपना हम इनकर देखी ना रोज काहे एकर सपना देखेले तोर घर बेटी बहन ने की सके हमर लड़की के सपना देखेले देखलियस रे कि तू सपना देख रे 12 बजे रात के चुमा देत रहू सपना में चपलवा निकाल